दे न फोड़ ना गा, के रूप में देखथन तोर गल्ला। देख। तो अब मैं आप मन ला बतात हूँ संगवारी हो, टोटल पैसा कतना होइस तेला। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नवा ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, फिलहाल अभी फुल गर्मी होत हे, काबर कि मौसम ला देख सकथो, पूरा बादल आहे संगवारी हो अभी। और फिलहाल अभी मैं घर में हूँ और चित्तू अभी खाना वाना बनात संगवारी हो। और आज के ब्लॉग में संगवारी हो, हमार, मतलब चित्तू के गल्ला हा पैसा से पूरा भर चुके हे, तो ओला फोड़ने वाला है संगवारी हो अभी फिलहाल। फिर बने रहो संगवारी हो आज के ब्लॉग में, वो का का होथे देखथन, है ना। तो फिर कंटिन्यू रहू और आज के हमर ब्लॉग के एंजॉय करू संगवारी हो। देख सकथो मैडम के गल्ला पूरा भर चुके हे और आज ओखर फोड़ने वाला है। क्या खाएगी? इससे बात नहीं करोगे क्या? बिल्कुल लगा के टमाटर। नेमा दीदी तो नहीं है, मिर्ची खा। अब नहीं बोला संगवारी हो, देख दे। हाँ। आ मिर्ची। तो देखा संगवारी हो, यार हमर गल्ला, मैं ला तोड़ने वाला है पूरा। संगवारी हो देख सकथो, गल्ला ला मोर फोड़वात के एकर जी उकुल बुकुल होवत। नहीं हो। देख, मतलब दिन के अपन फोड़वात मोला। तो संगवारी हो, चलो फाइनली हमन गल्ला ल फोड़ने वाला हन, अउ देखथन के रुपया निकलथे ते मैडम सकेले ओकर पैसा ला, है ना? देख सकथो। तो गिन के बताबो आप मन ला के रुपया होथे। भयंकर गर्मी नहीं लगत ना? बहुत ज्यादा गर्मी है संगवारी हो हमर साइड, आप मन साइड कतना गर्मी है, कमेंट करके बताओ। तो चलो स्टार्ट करथन, हमर गल्ला ल फोड़थन अउ गिनथन के रुपया होथे तेला, अउ बताबो आप मन ला, बने रहू। ओ, दे न फोड़ ना गा, के रुपया देखथन तोर गल्ला। ले ना। ले ना। देख तो मिट्टू, आधे पैसा खराब होती आगे। सोनी देख तो, 10 के नोट मन खराब होती आवत। एक कन डाले रहे नोट में। देख तो, एदे माने दे खराब होती ना। नोट ला मत डालो संगवारी हो, कोई ये देखा थोड़ा थोड़ा खराब होती गुल्लक में। सिक्का बस डलाही तभी बस नहीं होए। के ठन है नोट है? देखो, मोर गल्ला फूट गे संगवारी, मोर जी अखरा करता। मैं बड़ दिन के एक रुपया डालत रहे। चल, अब उतना लगाना है, तहन में ओखर बदले तो नोट दे। एखर ले ज्यादा देबे, मैं बहुत दिन से मेहनत करे। ए, अब्बड़ मेहनत करे इसका। ए, वतना मेहनत कर सकती है। चल ना। 10-10, 5-5 के अलग करना जी, तहन जल्दी कुन गनना। तो नरियल ला 2 रुपया में देवत हस त बोल। बोल। फ्री में देबे त बता। पूरा भर गे रहिस, त कैसे करती? सब नवा वाला लिही ना। अबे सफ्फा पैसा ना दुकान में लेगहूँ जी, हमर चिल्हर नहीं है दुकान में। महू ला दे ना वो। नानी चुन के देखे हो, अच्छा है लेकिन स्वाद है। दे। दे ना अम्मा। पैसा बरसात हो गई। दे ना। कमी ठीक दे। दिखत नहीं। ये दे। देखा जी, तोर मिठाई दिखी, मोर मिठाई दिखत नहीं। तोरो गल्ला फोड़े खुशी में मिठाई बांटत मार। हाँ, अब दिखिस। लेकिन मोर ब्लरे आत। मोर चल गई। चल तो पॉलीथिन में पैक। बढ़िया दिखी। निमार के ना 100 तो रुक जावे। लगाऊ बा नहीं बनी ना, पूछ ले सोनी ना सुन। लगी निकाल के चार बार लगा। नहीं लगा। चार बार लगा देखा गई। काम लगो। संगवारी हो, तो चलो अब मैं भी ह चित्तू के हेल्प करन लगहूँ गिने में, अकेला गिनत हे बा। तो हम बताबो आप मन ला के रुपया होइस ते। अउ अब्बड़ दिन के अतना कन मोर गल्ला सकेले हूँ संगवारी हो, अब्बड़ अकन पैसा सकेल डरे हूँ। तो मोर गल्ला आज फूट गे ना, चित्तू फोड़ दिस, तो अब्बड़ दुख होवत हे मोला। चलो गनथों अब मैं भी, अब पूरा गिन लेथों ना संगवारी, ओखर बाद मैं आप मन ला बताहूँ के रुपया होथे, है ना। खाली चिल्लर पैसा दे हर बेर यार। और चिल्लर। चावल धरू। चावल धर। ले आत हो ना। अब ये नहीं रहा मंगैया, मंगै वाला। मंगैया भी रहे तो मंगैया देवा दिया। चावल आधा ले रहा है, इतना आधा दे दे। चावल नहीं, पैसा। ये ला ले मार दे। आई दे दे, चावल नहीं करे। 25, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, संगवारी हो, मैं एक एक के सिक्का ल गिने हो ना, त 137 रुपया। 39 हो गए, 39। दू के ल काट दे। 37, 38, 39, 139 रुपया एक एक के होइस हे। दो के सिक्का 260 रुपया संगवारी, ऐसे भी मोर गल्ला नान चुच गिस ना। अब हमन हा पूरा सिक्का ला गिन डरे हन। तो देखो, फाइनली संगवारी हो, हमन सब्बो सिक्का ल गिन चुके हन। तो होइस हे 20 के सिक्का होइस हे 240 रुपया, 5 के सिक्का होइस हे 250 रुपया, अउ? 1 के सिक्का होइस हे 139 अउ 2 के सिक्का होइस हे 260 रुपया अउ 10-10 के 30 रुपया संगवारी। यहू मन थोड़ा खराब हो धरे संगवारी हो, आपो मन नोट ला ज्यादा मत डालो गुल्लक टुल्लक में। देखा थोड़ा थोड़ा ये दे दियार बोलथे ला, वही ह खराब करत हे नोट पैसा ला। अउ मैं 30 रुपया बस डाले रहेंव संगवारी हो, ज्यादा नहीं डाले रहेंव। कतना होइस पूरा बता। सिक्का डाले रहेंव। अब टोटल कतना होइस संगवारी हो, मैं जोड़ के बतावत हूँ आप मन ला। अभी बता ना। अभी तो मैं जोड़े नहीं हूँ, जोड़त हूँ तब बताहूँ फिर। 5 मिनट में बताता हूँ संगवारी हो। तो अब मैं आप मन ला बतात हूँ संगवारी हो, टोटल पैसा कतना होइस तेला। तो बताते हुए बहुत खुशी होवत संगवारी हो, मोर गल्ला तो जतनी छोटे से रहिस हे, मैं सोचत रहेंव 200-300 बस पैसा होही ऐसे करके, लेकिन सोचे रहेंव तेखर ले ज्यादा रहिस संगवारी हो। ताकि मोर में सिक्का 10 अउ 5 से ज्यादा रहिस हे, ओकरे वजह से मोर पैसा थोड़ा ज्यादा होइस हे। अउ मैं अगर बड़े गल्ला होती त अउ बड़े होती। संगवारी हो, गर्मी एकदम तेज हे, ओकरे वजह से पसीना आत बहुत ज्यादा। देखो, बादल। आप मन भी। पूरा बादल आहे। तो अब मैं बतात हूँ संगवारी हो, मोर टोटल पैसा होइस हे 940 रुपया होइस संगवारी हो, टोटल। 919 होए। 940। 919 होइस। 940 होइस। हाँ, चल। झगड़ा करथे संगवारी हो, 940 रुपया होइस, जैसे कहा ना, तो कम बतात मैं पैसा। ये नोट लग, ये सिक्का ल दूँ, तो ऐसा बोला, मोर नोट दी, दुकान में लेगे बर, तेरे रुपया कम होइस, इससे बोला। मोर पूरा 1000 मांगहूँ, फोड़े के खर बोल रहा। इसे संगवारी हो, तभी इतना मेहनत से सकेले हो, फोड़े हो ता। बाकी ना, 10 मिनट तक नहीं दे दूँ। अब ये पैसा मैं पैक करत हूँ संगवारी हो, मोर काम करे टाइम हो गए हे, झाड़ू वाड़ू लगाहूँ, आगी जलाहूँ। खाना बनाए टाइम हो गए हे। हमन बहुत जल्दी कन खाना खाथन संगवारी, ओकर सेती मैं जल्दी आगी जलाथंव। 4:30-5 बज जाथे संगवारी हो, मैं 4:30 बजे आगी जला डरथंव। 5 बजे खा डरथन हम। हमन 6:30 बजे खाना खाए के स्टार्ट होथे संगवारी। 7:30 के बाद पूरा बर्तन वगैरह हर चीज साफ हो जाथे हमन। ओकर से मैं जल्दी से जल्दी खाना बनाहूँ संगवारी हो। मोर दादाजी आवत होही, ज्यादा लेट से खाना नहीं खाए। आही संगवारी हो जल्दी कन घूम के, ओकर बाद खाना ही मंगही। ओकर वजह से मैं दादा के कारण जल्दी आगी जलाथंव। घूम के का, कहाँ घूमे ल गे? खेत डाहन घूमे जाथे संगवारी हो। सबसे ज्यादा काम तो हमर दादाजी ही करथे किसानी के काम ला। वाह दे। ओकर वजह से, ओकर कारण हमन जल्दी खाना बनाथन। अउ अच्छा भी लगथे संगवारी हो, मस्त जल्दी कन खाना वाना बनाओ, जल्दी खाओ, फिनिश करो, फिर अपन आराम से मोबाइल चलाओ, कुछ भी करो। डोकरा फिनिश, कोला फिनिश करबे हो? काम फिनिश करो जल्दी। अरे, मैं कोनो फिनिश करी का कहा? तो चलो संगवारी हो, मैं अगले ब्लॉग में मिलहूँ। टाटा, बाय बाय। तो चलो संगवारी हो, अब बताओ आप मन आज के हमर ब्लॉग कैसे लगिस तेला। अच्छा लगिस होही त? अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब एवं कमेंट करहू संगवारी हो। और शेयर। और शेयर जरूर करहू आप सब मन, ज्यादा से ज्यादा हमर वीडियो ला बगरा दहू संगवारी हो। शेयर कर दो। शेयर कर दहू, सब्सक्राइब कर दहू। आप मन से विनती है हमर मन के चिक्कू जी ब्लॉग में आप सब विनती मन के स्वागत है संगवारी हो। स्वागत है। स्वागत है एक तोरी कथे। स्वागत है भी बोलथे तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे, श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो मिलथन अगला वीडियो में, नहीं कहा जी? तो मिलथन अब कल अगले वीडियो में संगवारी हो। तब तक के लिए, तब तक के लिए टाटा, बाय बाय, राम राम।